कृष्ण जन्माष्टमी के परब म प्रदेश भर के कृष्ण मंदिर म देखे बर मिलिस भक्त मन के भारी उत्साह अउ उमंग। मध्यरात्रि म मनाए गइस जन्मोत्सव। गली मोहल्ला म मटकी फोड़त हुए गूंजिस गोविंदा आला रे के नारा। रायपुर म लगातार बाढ़त डेंगू के मामला ल देखत हुए अब सक्रिय होइस रायपुर निगम। शुरू करे गइस सफाई अभियान। शहर भर म एंटी लार्वा के शुरू करे गइस छिड़काव। पाछू कई दिन ले भूख हड़ताल म बइठे दिवंगत पंचायत शिक्षक मन के परिजन मन के टीएस सिंहदेव सुनिस गोहार। सीएम भूपेश बघेल ल चिट्ठी लिख के अनुकंपा नियुक्ति दिए बर करिस अनुरोध। प्रदेश म कोरोना के संक्रमण होवत दिखत हे लगातार कम। जन्माष्टमी के दिन प्रदेश भर म मिलिस 22 नवा मरीज। पाछू 6 दिन म नइ होइस एक भी संक्रमित के मौत। सूरजपुर जिला म एक एएसआई लगाइस अपने थाना के टीआई ऊपर मारपीट करे के आरोप, वीडियो होवत हे वायरल। उहें, सूरजपुर एसपी ह आरोप ल झूठा बतात हुए एएसआई ल करिस निलंबित। उत्तरी अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन नाचा ल 10वां वार्षिक ग्लोबल कम्युनिटी ऑस्कर अवार्ड समारोह म अमेरिका के वरिष्ठ सांसद ह ऑर्गेनाइजेशन ऑफ the year ले करिस सम्मानित। कोरिया म एक पति ल दूसर पत्नी रखना परिस भारी। गुस्सा म आके पहली पत्नी ह सिल लोढ़ा अउ टंगिया ले वार कर पति ल उतारिस मौत के घाट। आरोपी पत्नी ल पुलिस करिस गिरफ्तार। बैकुंठपुर थाना क्षेत्र के सारा गांव के हे पूरा मामला। गरियाबंद म खेत म नहर ले पानी निकाले ल लेके होए विवाद म एक युवक ह दूसर युवक के फावड़ा ले बेरहमी ले करिस हत्या। हत्या करे के बाद आरोपी ह खुद थाना म जाके करिस सरेंडर। फिंगेश्वर थाना के छुईया गांव के हे पूरा मामला। अउ कोंडागांव म पुलिस ह एक ट्रेवल एजेंट ल करिस गिरफ्तार। 2018 म बैंकॉक के सैर कराए के नाव म पांच युवक मन ले ट्रेवल एजेंट ह 1 लाख ले जादा के करे रहिस ठगी। कोंडागांव सिटी कोतवाली इलाका के हे मामला। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।